الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين سيد الأولين والآخرين قائد الغر المحجلين حبيبنا محمد وآله وأصحابه أجمعين. أشهد أن لا إله إلا الله وأشهد أن محمدًا عبده ورسوله. أما بعد، أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الذين آمنوا كتب عليكم الصيام كما كتب على الذين من قبلكم لعلكم تتقون. صدق الله مولانا العلي العظيم. अल्लाह ताला जे पाक कलाम जा जेकी आयत सभई तारी साम्हूं तिलावत कई आहे, इन में अल्लाह अज़्ज़ व जल इरशाद फरमायो त अवां जे मथां रोज़ा फ़र्ज़ कया विया आहिनि कमा कुतिब अलल लज़ीन मिन क़ब्लिकुम, जीअं तव्हां खां अॻियनि माण्हुनि जे मथां बि रोज़ा फ़र्ज़ कया विया हुआ। लअल्लकुम तत्तकून, हिन जे लाइ रोज़ा फ़र्ज़ कया विया आहिनि जीअं तव्हां मुत्तकी परहेज़गार बणिजी वञो। क़ुरान पाक जी इन आयत में अल्लाह साईं रोज़े जी फ़र्ज़ियत भी बयान फरमाई आहे ऐं रोज़े जी तारीख़ भी बयान कई आहे ऐं रोज़े जो ग़र्ज़ ऐं गायत ऐं मक़सद छा आहे उहो बयान रोज़े जी तारीख़ इहा आहे त इहो रोज़ो रुॻे तव्हां ते फ़र्ज़ न आहे। तव्हां खां जेके अॻियूं उम्मतूं हुयूं, क़ौम मूसा, क़ौम ईसा, क़ौम नूह, क़ौम शुएब, जेकी बि अॻ में उम्मतूं थी गुज़रियूं आहिनि, उन्हनि जे मथां बि रोज़ा फ़र्ज़ हुया। रोज़ो रुॻे हिन उम्मत जी तख़सीस न आहे, अॻियुनि उम्मतुनि जे मथां बि रोज़ा कमा कुतिब अलल लज़ीन मिन क़ब्लिकुम, जे तव्हां खां अॻियुनि उम्मतुनि, अॻियुनि क़ौमुनि, अॻियुनि माण्हुनि जे मथां रोज़ा फ़र्ज़ हुया, ईअं अव्हां जे मथां बि फ़र्ज़ आहे। ऐं रोज़ा फ़र्ज़ लिखियल आहिनि अल्लाह जी तरफ़ां, लिख पढ़ थियल आहे तव्हांजे लाइ। कुतिब तव्हां ते लिखिया विया आहिनि, फ़र्ज़ कया विया आहिनि, लाज़िम कया विया आहिनि। मज़ाक न आहे। रोज़ो न रखंदड़ गुनहगार आहे, पर रोज़े जो इनकार करे उहो काफ़िर आहे। सम्झो था? नथो रखे इहो गुनहगार आहे, मुजरिम आहे, ॾुआरी आहे, अलाह जो हुकुम नथो मञे, नथो रखे गुनहगार आहे। पर इनकार करे त रोज़ो छा आहे? बुख काटण। इहो रोज़ो कहिड़ी शइ आहे? रोज़े जी फ़र्ज़ियत जो इनकार करे, रोज़े ते चथर करे, रोज़े ते टटोल करे। बाबा असांजो को अन्न खुटो आहे छा? अलाह गंज ॾिनो आहे, मुला वञी रोज़ा रखनि, मुलनि खे बुख पई आहे। अस्तग़फिरुल्लाह। अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि करे जॾहिं अलाह जे दीन सां मज़ाक थो करे, ख़ुदा जे मुक़ररु कयल फ़र्ज़ जे मथां ठठोल थो करे, उन रोज़े जी फ़र्ज़ियत जो इनकार करे इहो काफ़िर आहे। न रखे इहो गुनहगार आहे। ऐं साईं करीमन फरमाए, सही बुखारी ऐं सही मुस्लिम जी हदीस आहे त जेको माण्हू बग़ैर शरई उज़र जे हिकिड़ो रोज़ो छॾे ॾिए, उन जे एवज़ में उन जी बाक़ी सारी ज़िंदगी रोज़े में गुज़ारे त बि रमज़ान जे रोज़े जो मटो न आहे। मिसाल अॼु रोज़ो न रखी, उन खां पोइ उन जी उमिरि 40 साल पोइ ते रही, सॼा 40 साल रोज़े में गुज़ारे, 50 साल उमिरि अथसि, 50 साल रोज़े में गुज़ारे, पर इहे 50 साल हिन रमज़ान जे हिकिड़े रोज़े जो मटो न आहिनि।
एकड़ी ज़ईफ़ रिवायत में ये पायो है तो जेको हिकड़ो रोज़ो जानी वाणी छड़े जे उनके 9 लख साल जहन्नम की बाह में साड़ी वेंदो केॾो वॾो ॾोह आहे ऐं केॾी वॾी सज़ा आहे 9 लख साल उनके जहन्नम की बाह में जलायो वेंदो समझो था रोज़ो रखण मुसलमानन जे लाइ फर्ज़ आहे ऐं उन जो गर्ज़ ऐं गायत ऐं मक़सद छा आहे लअल्लकुम तत्तकून पक सां रोज़ो रखो पक सां तव्हां परहेज़गार थी वेंदो रोज़े जो मक़सद ऐं माहासुल आहे तक़वा ऐं परहेज़गारी रोज़ो इंसान के मुत्तकी बनाए थो इन औलियाहु इल्लल मुत्तकून अल्लाह जा वली ॿिया केर बि न आहिनि सवाइ मुत्तकी रोज़ो तव्हांखे मुत्तकी बणाईंदो ऐं मुत्तकी वरी अल्लाह जो दोस्त बणींदो यानी रोज़ो हिकिड़ी दरी आहे जेका अल्लाह जे दोस्ती जे पासे ॾे खोली सम्झो हाफिज़ दिमयाती अल मत्जर राबिह में रिवायत आंदी आहे त हबीबन करीमन फरमायो त अल्लाह जा दोस्त जेके आहिनि अल्लाह जा जेके वली आहिनि उहे निमाज़ी हूंदा आहिनि ऐं रोज़ेदार हूंदा आहिनि जेको निमाज़ न पढ़े जेको रोज़ो न रखे वो अल्लाह जो वली नथो बणजी सघे अॼुकल्ह त पीर बि खोड़ थी आहे न तॾहिं त पीर ते खोड़ फार्मी पीर थी आहे न निमाज़ न रोज़ो न ॾाढ़ी न पटको न सुन्नत न शरीयत जेको तो घर खां कावड़ जो पटको ॿधी वई पीर थी वेठो वरी लाठिया हेठों उहे करामतूं अहिड़ियूं बयान करा साईं त मानी वञी पंहिंजो साईं जेको आहे निमाज़ फजर जी वञी मदीने में पढ़ंदो हाणे निमाज़ कोन थो पीर वारो पढ़े साईं निमाज़ मदीने में पढ़े मानी बंदि कयोसि मदीने वञे थो त मदीने वारो साईं सखी आहे उहो मानी वसा थोरी छॾींदुसि हुज़ूर महिमान नवाज़ आहे न हितों पाकिस्तान में वञे तो निमाज़ पढ़ण जे लाइ मदीने त मदीने वारो साईं बुखो थोरी छॾींदुसि मानी साईं खाराईंदुसि ॿ टे ॾींहं मानी बंदि कयोसि त पाणे विलायत जी ख़बर पइजी हिकिड़े माण्हू नबूअत जी दावा कई त मां नबी आहियां बादशाह खे ॿुधायोसीं हे चए थो मां नबी आहियां चई हिन खे वञी पंहिंजो बोरची खाने में छॾे बादशाही बोरची खानो बादशाही बोरची खाने में रंग बिरंगी ताम कोफ्ता कोरमा बोड़ पुलाव बिरयानी बादशाही ताम पिया ठहनि हे खाई खाई हफ़्तो खनि मवाड़ थी महीने खण खां पोइ बादशाह जो हुनखे वठी अचो जे नबूअ जी दावा कई वठी अचोसि वठी आयुसि चईं ख़बर तूं केरु आहीं चई मां नबी आहियां भला वही बचे तो जी हाँ वही मुझे नाज़िल थिए थो कि छा थो चए चए थो त इहो बोरची खानो न छॾिजे जिब्रील सुबुह शाम थो अचे सुबुह शाम जिब्रील मूं वटि अचे थो पर हर भेरे पाल त खणी थो अचे त इहो बोरची खानो न छॾिजे अहिड़ा नबी अहिड़ा वली थींदा जेके पंहिंजो पेट जा पूजारी हूंदा उहे छाजो दीन जी जे मथां अमल कंदा साईं फरमाइनि था वली उहो आहे जेको निमाज़ी हूंदो ऐं रमज़ान जा रोज़ा रखण वारो रोज़े रखण सां
ज़ाहिरी फ़ाइदा बि आहिनि, बातिनी फ़ाइदा बि आहिनि। रोज़े रखण सां सिहत सही थींदी। रोज़ो पाबंदी सां रमज़ान सॼो रोज़ा रखे तव्हां मूंखां लिखराए वठो, हुनखे कैंसर जी बीमारी न थींदी। रोज़ो पाबंदी सां रखे रमज़ान पूरो रोज़े सां गुज़ारे घणियुनि बीमारियुनि खां उहो महफ़ूज़ रहंदो। दर्दनि जी दवा आहे। मदीने वारे साईं फरमाया त सूमू तसिहू, रोज़ा रखो सेहतमंद बणिजी वञो। रोज़ो सेहतमंद बणाईंदो आहे, चाक चङो भलो बणाईंदो आहे। रोज़ो बीमारियुनि जी दवा आहे, दर्दनि जो इलाज आहे। रोज़ो जिस्मानी फ़ाइदो आहे, वरी रूहानी फ़ाइदो आहे जो रोज़े रखण वारे जो ताल्लुक़ आलम बाला सां जुड़ी वेंदो। अल्लाह खाधे खां पाक आहे, रब खाईंदो पीअंदो न आहे। मलाइक खाधे पीते खां पाक आहे। मलाइक मानी न खाईंदा आहिनि, पाणी न पीअंदा आहिनि। जेको रोज़ो रखे थो इहा मलकूती सिफ़त आहे, मलाइकनि जी सिफ़त आहे। तखल्लकू बि इख़लाक़िल्लाह, अल्लाह जे इख़लाक़नि जे रंग में रंगजी वञो। जेको रोज़ो रखे थो सॼो ॾींहुं इहो ॼण अल्लाह जे ख़ुल्क़ में उन रंग में रंगजी वञे थो। उहो फैज़ रब जे उन सिफ़त जो उन जे मथां परतव पवे थो। रोज़े रखण सां इंसान में मलाइकनि वारी इहा सिफ़त पैदा थिए थी। ऐं रोज़े रखण सां उनजे रूह खे पाकीज़गी ऐं बालीदगी नसीब थिए थी। उनजो रूह आलम बाला ॾे परवाज़ करे थो। सही तरह सां रोज़ो रखे। कीअं? खाधो हलाल हुजे, सेहरी हलाल ते करे, अफ़्तारी हलाल खाधे ते करे, ऐं घणो बि न खाए। सेहरी अफ़्तारी में लुक़मतुन और लुक़ेमातुन, गिरह या गिरहड़ा, चंद गिरहड़ा जैसा चेल सिधी रहे, माण्हू पंहिंजो पइजी न रहे बुख जे करे, बसि थोरा गिरहड़ा। ईअं न त ॾींहं जो रोज़ो रखे राति जो अचे जो भीड़े, सचे जो भीड़े, सॼी कसर कढी छॾे। मानी थी अचे न रोज़े जे टाइम ते मस्जिदनि में ॾिसो, रोज़े खोलण महिल ये मींहं पुट पड़ अंदर कबा है। मत हे कतरो हे खाई कुटी हे न खाई वञे। सो घणी ग़िज़ा खाइण, घणो खाधो खाइण बि बीमारी आहे, सम्झो था। अफ़्तारी ते सेहरी ते मुनासिब खाधो खाओ ऐं हलाल खाधो खाओ। ऐं ॾींहं जो राति जो रमज़ान जो पूरो महीनो कोशिशि कयो बावुज़ू रहो। छा छा चयो? न न छा? बावुज़ू। बावुज़ू पाक साफ़ रहंदो न, वुज़ूअ सां रहंदो त ज़ाहिर जी पाकाई जो बातिन ते असर पवंदो। सुभान अल्लाह। सम्झो था, कल्ब ऐं बातिन पाक थींदो। अंदर में वुज़ूअ जो पाकीज़गी जो असर तव्हांजे बातिन ते पवंदो। अल वुज़ू सिलाहुल मोमिन, वुज़ू मोमिन जो हथियार आहे। क्लाशन को खुले में हुजे, दुश्मन वेझो न ईंदो। रोज़े पंहिंजो वुज़ू वारो ॼणो हथियार सां लेस आहे, दुश्मन शैतान वेझो न ईंदो। सम्झो था। वरी रोज़ो रखे हिकिड़ा वरी रोज़े खे विंदराईंदा आहिनि। छा थो करे? 4 कलाकनि जी फिल्म उहा लॻाए वेंदो, अब रोज़े खे विंदरायां थो। इहो कहिड़ो फ़ाइदो रोज़े जो?
जेकॾहिं अख बुरी नज़र खां न बची, ज़बान गंदे कलाम खां न बची, पेट हराम खाधे खां न बचाई, पेर बुरे पासे ॾे विख खणण खां न बचाई, त पोइ रोज़े कहिड़े कम जो? मदीने वारे साईं फरमाए तो रुब साइमिन लैस लहू मिन सियामिही इल्लल अतश वल जू। घणा रोज़ेदार अहिड़ा आहिनि जन खे रोज़े मां सवाइ बुख ऐं उञ जे ॿियो कुझु न मिले। बुख काटियूं, बुख उञ काटियूं, बाक़ी न अजुर न सवाब न फ़ाइदो। इहे माण्हू रोज़ो बि रखंदा ऐं गारियूं बि वेठारींदा। रोज़ो बि रखंदा, वरी गिलाऊं, गीबतूं, बेहयायूं, गंदायूं, फिल्मूं, नाच, राग। वॾी त दुश्मन इहे निकिती आहे मोबाइल, वॾी पहाड़ आहे। सॼी बेहयाई जो घर आहे हिन मोबाइल में। वॾियूं मोबाइलूं खयूं वेठा आहिनि, भेणा खीसा कोन था फाटनि। ॼण सीपारो खयूं वेठा आहिनि, सीपारो ॻोल्हे पढ़े त अचुर ई सवाब थिएसि, हिन में कहिड़ो फ़ाइदो? हिन में राग, गाना, नाटक, अलाए छा जो छा हिन में थो हले। रोज़ो बि रखियूं वेठा आहियूं। मुंहिंजा दोस्तो, त इहो रोज़ो सवाइ बुख ऐं उञ जे ॿियो कुझु न मिलंदो। अख खे बुरी नज़र खां बचाए, पेरनि खे बुरी विख खां बचाए, ऐं कननि खे बुरे कलाम ॿुधण खां बचाए, शर्मगाह खे हिफ़ाज़त करे, पर पंहिंजे बदन जे समूरनि उज़वनि खे गुनाहनि खां बचाए। हक़ीक़त जो रोज़ो सम्झो था? जॾहिं अहिड़ो रोज़ो तव्हां रखंदव, लअल्लकुम तत्तकून, पक सां तव्हां परहेज़गार ऐं मुत्तकी बणिजी। सम्झो था? रोज़ो केर बि छॾे न, सभु फ़क़ीर रोज़ा रखंदा। बहानो न कजो त हाणे गर्मी आहे, ॾींहं वॾा आहिनि, 15 कलाक आहिनि ॾींहं। न, मां ईअं चवंदो आहियां त मुड़सनि ते सर्दियूं गर्मियूं मुड़सनि ते ईंदियूं। कंहिं ते ईंदियूं आहिनि? सहंदा बि मुड़स हूंदा जेके बर्दाश्त कंदा। भाड़े जी जाइ न आहे। जेको मर्द माण्हू हूंदो आहे, इहा मर्दानगी आहे। गर्मियूं सर्दियूं सही वेंदो। घणा वरी ॿार सही, मूंखे बीमारी आहे, मूंखे शुगर आहे, मूंखे फलाणा, कीअं रोज़ो रखां? बहाना न कयो। रोज़ो ख़ुदि शुगर जो इलाज अथव। डायबिटीज़ जो रोज़ो इलाज आहे, दिल जे बीमारियुनि जो इलाज आहे रोज़ो। रोज़ो पाबंदी सां रखो ऐं निमाज़ जमात सां, 5 निमाज़ूं जमात सां। उन में गोथनाथ न कजो, सम्झो। ऐं तरावीहूं बि रोज़ पढ़ो। तरावी निमाज़ इहा मदीने वारे साईं जी सुन्नत आहे। ऐं शाम तव्हांखे हदीस ॿुधायुमि त तरावीह जे हिकिड़े सजदे जे एवज़ जन्नत जो महल थो मिले। माड़ी जन्नत जी मिले थी जंहिंखे 60,000 रुपए दरवाज़ा आहिनि। सॼी मेहड़ में बि 60,000 दरवाज़ा छल हुजनि। 60,000 का मामूली ॻाल्हि आहे। घणा हूंदा घर मेहड़ में, वरी घणा हुननि जा दर हूंदा।
हिकिड़ो महल एॾो वॾो आहे जेके 60,000 दरवाज़ा आहिनि, कमरा, माड़ियूं, बालाखाना, सॼो ॻाढ़े याकूत जो ठहियल आहे। हिकिड़े हिकिड़े तरावीह जे सजदे जे एवज़ उहा जन्नत जी माड़ी मिलंदी। तरावीह पाबंदी सां पढ़ो। अल्लाह ताला तौफीक ॾे त सलात तस्बीह पढ़ो, रोज़ानो सलात तस्बीह पढ़ो ऐं सही मुंहिंजा तहज्जुद जी निमाज़ पढ़ो। रात जे पोएं हिसे में तहज्जुद पढ़णु इहा अल्लाह जे वलीयनि जी इबादत आहे। जेको तहज्जुद पढ़े थो उन जो नालो अल्लाह जे वलीयनि जी जमायत में लिखिजी वञे। सुभान अल्लाह। वरी ख़ैर ख़ैरात घणी कयो। रब जंहिंखे तौफ़ीक ॾिए वो ख़ैर ख़ैरात पंहिंजे हाल सारू ख़ैरात घणी करे। ऐं रमज़ानुल मुबारक जे महीने में आख़िरी जेको ॾहों आहे उन में एतिकाफ़ वेहण इहा बि मदीने वारे साईं जी सुन्नत अथव। एतिकाफ़ वेहण हिकिड़े ॾींहं जो एतिकाफ़ 3 खंदकूं दोज़ख खां परे करे छॾे थो। हिकिड़ी खंदक ज़मीन आसमान जे विच जेतिरो फ़ासिलो, यानी 500 साल 500 साल 500 साल 500 साल माना 1500 साल। इहो माण्हू दोज़ख जी बाहि खां परे थी वञे थो जेको हिकिड़े ॾींहं जो एतिकाफ़ वेहे थो। ऐं जेको 10 ॾींहं एतिकाफ़ वेहंदो कीदा सम्झो वॾी महिरबानी थिए थी एतिकाफ़ वेहण वारनि सां। ऐं पोएं ॾहे में लैलतुल क़द्र जी राति बिल मख़फ़ी आहे। पोएं ॾहे में पोएं ॾहे जी 21 वारी रातियुनि में लैलतुल क़द्र खे रब लिकाए रखियो आहे। सुभान अल्लाह। सम्झो था? जेकॾहिं तव्हां ॾहो वेहंदो त अलाह कंदो तव्हांखे लैलतुल क़द्र जी राति नसीब। जेको फ़कीर वेहण चाहे उनखे इजाज़त आहे। ऐं रमज़ानुल मुबारक में अल्लाह जो ज़िक्र घणो कयो। टेलीनार वारा पैकेज ॾींदा आहिनि। हे तव्हांखे रमज़ान जो पैकेज आहे। सम्झो था? हे अहिड़ो पैकेज आहे जंहिंजे लाइ जन्नत तव्हांजे लाइ लिखिजी वेंदी। गारंटी। अलाह जो ज़िक्र घणो कयो। ऐं अलाह तौफ़ीक ॾिएव त रमज़ान जी रातियुनि में रोज़ानो 1000 भेरा दुरूद शरीफ़ दुरूद पाक 1000 भेरा जेको पढ़े जुमे जुमे ते साईं करीमन फरमाए तो क़यामत जे ॾियारे मूंखे एतिरो वेझो हूंदो जो उन जो कुल्लो मुंहिंजे कुल्ले सां छुहंदड़। कींदा भाई मदीने वारो साईं तव्हांखे पंहिंजो एॾो कुर्ब ॾिए। अहिड़ो कमु कजे या न कजे? ऐं रमज़ानुल मुबारक में दुआ ऐं मुनाजात असुल न विसारजो। दुआ करो। ॾींहं जी दुआ क़बूल आहे, राति जी दुआ क़बूल आहे, सुबुह जी दुआ क़बूल आहे, शाम जी दुआ क़बूल आहे। रमज़ान जी हर दुआ रब वटि अघाणी आहे। पर ख़ासि 2 टाइम अथव दुआ जी क़बूल। इहे न विञाइजो। इहे 2 वक़्त ईअं अथव जीअं हीरा लाल जवाहर हूंदा आहिनि। हिकिड़ो रोज़े खोलण जे वक़्तु
अफ्तारी जे वक्त में जेका दुआ घुरंदो सा कबी ऐं ॿियो रात जे पोएं हिस्से में दुआ सुभान अल्लाह पोयों हिस्सो रात जो इहो वक्त ख़ास अल्लाह ताला जे कुर्ब ऐं मेहरबानी जो सुभान अल्लाह पोयों हिस्सो रात जो थींदो आहे अल्लाह ताला लही ईंदो आहे पंहिंजे ॿारनि जे करीब फरमाईंदो आहे को घुरण वारो त ॾियां आहे को मंगतो त पल भरियां आहे को बे औलाद त औलाद सां झोलियूं भरियां आहे को दर्दमंद त दर्द लाहे छॾियां आहे को बेसात आहे को निदोरो अचो त सदोरो बणायां समझो था इहा दुआ रोज़ न विसारजो हबीबन करीमन के हिकिड़े असहाबी अर्ज़ कयो या रसूल अल्लाह अमल त खोड़ अमल ॿुधाया अथव खोड़ अहिड़ो को अमल हुजे जेको सभिनी में भलो अमल हुजे उहो अमल त हाणे घणिया आहिनि मूंखे सही घणी शॉर्टकट कई घणो खपो मूंखे कोन थो थिए मूंखे को अहिड़ो अमल ॿुधायो बसि जंहिंसां अलाह ताला राज़ी थिए मदीने वारे साईं फरमाइस त दुआ सभिनी अमलनि में भलो अमल अथई दुआ सभिनी इबादतुनि में भली इबादत सभिनी अमलनि में भलो अमल वरी तो कुछ चई ये असाबन जे ज़हन में अल्लाह से ओडी मल ॻाल्हियूं विधियूं उन्हनि सुवाल कया ये असांजे लाइ महिरबानी जा दर वरी तो पुछे त या रसूल अल्लाह भला अमलनि में सब खां भलो अमल आहे दुआ दुआऊं बि त किरोड़ आहिनि भली दुआ कहिड़ी आहे उहा मूंखे ॿुधायो भले में भली दुआ घुरां उहा कहिड़ी आहे साईं जन फरमाया त भले में भली दुआ अथई पंहिंजे सिहत जे लाइ पंहिंजे सिहत जे लाइ मौला मूंखे सिहत ॾे तंदुरुस्ती ॾे सिहत हज़ार नेमत आहे हज़ार शयूं खणी नेमतूं हिकिड़े ताराजी जे पुड़ में विझो हेॾो सिहत रखो त सिहत घणी आहे सिहत वॾी नेमत समझो था हाणे चङा भला आहियो तॾहिं त मस्जिद में आया आहियो न तकरीर ॿुधो नसीहत ॿुधो था सिहतमंद आहियो तॾहिं आया आहियो बीमार माण्हू छा करे सघंदो वीचारो पियो हूंदो बिस्तरे ते या अस्पताल में ॿियनि जे रहम करम ते सिहत हिकिड़ो ताज अथव ताज पर उहो पातल आहे चङनि भलनि खे नज़र ईंदो आहे बीमारनि खे जंहिंखे पाण खे सिहत जो ताज पातल आहे उनखे पाण खे नज़र न ईंदो आहे इहा ॻाल्हि गौर करण जहिड़ी आहे इहा गौर करण जहिड़ी ॻाल्हि सिहत हिकिड़ो ताज आहे जेको चङे भले माण्हू खे पातल आहे पर उनखे पाण खे नज़र न ईंदो आहे बीमारनि खे नज़र ईंदो आहे भला अल्लाह सिहत केॾी वॾी नेमत आहे मां वेठो हुजां मदीने शरीफ़ में ईअं दिलि में मूंखे ख़्यालु थियो त इहो माण्हू कननि ते फीणो था रखाइनि कन में सूर आहे इहो थींदो कीअं ईअं मूंखे ख़्यालु आयो सही निमाज़ पढ़ियूं वेठो हुजां ओचितो अचे थो कन में सूर पियो सूर अहिड़ो जो बसि मूंखे रड़ियूं निकिरी एॾो सूर पइजी वियो काॾे वञा कहिड़े डॉक्टर वटि हरम खे छॾे हाणे की तूं मुंहिंजी दवा कराए मौला मूंखे माफ़ कजांइ मुंहिंजी ग़लती मौला मूंखे दुआ घुरियमि दुआ में रोअण अची वियो सूर ॼणो इहो ई मूं सम्झो थी मूंखे तंबीह थी आहे तंबीह थी आहे मूंखे अलाह ताला जी तरफ़ां ई सम्झाणी मिली आहे
बीमारी तलब न कबी है केड़ी भी बीमारी का मामूली ना है हर दर्द बुरो हर मर्ज बुरो हर बीमारी दुखी समझो था का भी बीमारी सोली ना है हर बीमारी दुखी है तवा अल्लाह का या दुआ करो मुझा मौला के चंगो भलो कजाए सेहत कजाए तंदुरुस्ती जाए तंदुरुस्ती जेड़ी भी का भली दुआ आई न या रब दुआ सेहत हूंदी तो सब के वणदी नमाज पढ़ंदो सेहत हज ते वञो तो सेहत ज़ाल सोनी हसीन जमील पाछड़े में बैठी हुजे सेहत ना है ज़ाल पाछड़े में बैठी वणदी निभागी परे थी मुखे पंहिंजे सिर जी लगी पई हथो के वरी पहुंची सोन चांदी पैसा हजार जे नोट जी धन रखी हुजे सेहत हूंदी तो पैसा वणंदा सेहत ना है तो पैसा केड़े कम जा मानी पोड़ पुला लजीज ताम रद्दा क्यों रखिया है सामू दस्तरखान ते लजीज ताम रखिया है सेहत हूंदी तो मानी वणंदी न बा सेहत ना है तो मानी वणंदी सेहत वॾी नेमत अथव हाणे हिकिड़ो मूंखे हींअर बसि हदीस हींअर ज़हन में आई ॼण मुंहिंजे दिमाग़ ते मथो लथी आहे हदीस मदीने वारे साईं कम जी अथव अमल कंदो त तव्हां घणनि बीमारियुनि खां बची पवंदव घणनि बीमारियों का बची पवंदो किताब है मजमउ ज़वाइद इमाम हैसमी किताब लिखियो आ हदीसूं गॾु कयूं अथसि मुहद्दिस हैसमी रहमतुल्लाह अलैह उन किताब में हिकिड़ी हदीस आंदी अथसि त असहाबन चे मदीने वारे साईं सां शिकायत कई सही बीमारियूं मथे में सूर पेट में सूर हाणे ही पाज बि छॾी थी असहाबन अर्ज़ कयो या रसूल अल्लाह बीमारियूं तकलीफ़ूं वठी वियूं आहिनि साईं जन फरमाया अलैकुम बिन नस्लान तकड़ा तकड़ा भॼो हलो तिखा हलो असहाबन हलण शुरू कयो पंधु करण शुरू कयो महीने खण खां मोटिया साईं हलकड़ा थी पिया आहियूं जंहिंजा वज़न वधी विया आहिनि न असहाबन चयो या रसूल अल्लाह हलकड़ा थी पियासीं बीमारियुनि खां आचपो मिलियो आहे दर्द लही विया आहिनि बीमारियूं हटी वियूं आहिनि पंधु हलण पंधु वेठा आहियो मानीअ ते चटी लॻा उथो हलो पंधु कयो कमकार कयो वांदा वांदा वेठा आहिनि या होटल जे बेंचुनि ते या घर में अटे जे मथां चटी उथो वञी कमु कयो मज़दूरी कयो महिनत कयो भला ॿियो कुझु कमकार न अथव त हलो पंधु कयो बीमारियुनि खां बची पवंदो मदीने वारे साईं जी सुन्नत हुज़ूर जो फरमान आहे इस कम जहिड़ी ॻाल्हि ॿुधाई मां फ़ाइदे जहिड़ी ॻाल्हि आहे न तव्हां हलो असां बि हलिया मोटी अचे रिपोर्ट ॾिनोसीं ठीकु थी विया आहियूं तव्हां बि हलो ॾिसो त बीमारियूं लहनव थियूं कोन थियूं लहनव सम्झो था रमज़ान शरीफ़ जी आख़िरी ॻाल्हि ऐं कम वारी ॻाल्हि जे अलाह तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए त रमज़ान जो महीनो वञी मदीने में रब जी नेमतुनि जो दंग आहे रमज़ान वरी मिठे मोहम्मद करीम जी बारगाह सोने हबीब जो दर हुजे ऐं आशिक हुजे
सुभान अल्लाह वरी जेका महबूब जी मेहमान नवाज़ी सोने नबी जी जेका मेहमान नवाज़ी सच्ची दुनिया घुमो एड़ी मेहमान नवाज़ी किथे न ॾिसंदो जेड़ी मदीने में मुस्तफा पंहिंजे मेहमाननि सां कंदो शाम थींदी सॼे हरम में दस्तरखान लगी वेंदा पूरे हरम में दस्तरखान लगी वेंदा ये खुदा जी खल्क पूरे दुनिया का अल्लाह जा आशिक मदीने वाले साईं जा परवाना गड थियन था पूरी दुनिया का जेरी मल शाम थिए थी दस्तरखान तो मदीने वाले जो लगे सुभान अल्लाह सुभान अल्लाह हेलो मदीने मदीनो अकड़ने जो ठारू आहे हेलो मदीने मदीनो अकड़ने जो ठारू आहे उते रहमत उते बरकत उते दिलने जो सही करार आहे उते रहमत सुभान अल्लाह हयात आहे हुजूर मुझो सुने सुञाणे गुलाम पंहिंजा हयात आहे हुजूर मुझो सुने सुञाणे गुलाम पंहिंजा सदन में साणी थिए उन्हीअ सां सदन में साणी हेलो मदीने दुनिया जे शहर में सभिनी खां सुहिणो मदीनो मुनव्वर खुदा तो ॼाणे अर्श खां आला उहा जॻह जिथे मिठल जी मज़ार अर्श खां आला जिथे मिठल जी मज़ार हेलो मदीने नमुश्क अंबर नऊद अतर पिरिय पसीनो अन्या बेसुरो नमुश्क अंबर नऊद अतर पिरिय पसीनो अन्या बेसुरो नजर मिलाई जहीं सजानी नजर हाय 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 नजर मिलाई जहीं सजानी नजर उन्हीं जो बेड़ो ही पार आए हेलो
मिलियो जई के पिया जो पार अञा बि अॻिते उन्हीअ खे पारत अञा बि अॻिते पुनल खे पारत मिठल जे हथ में महार मदीनो यखड़ने देखे रबी तौफीक जे रमजान जो महीनो हली मदीने में साईं फरमाइन था त जे रमजान जे महीने में उम्रो अदा कयो उन जण के मुंह मोहम्मद करीम सां गॾिजी जन्नत गॾिजी हज अदा कयो गॾिजी हज अदा कयो मदीने वाले सां गॾिजी हज अदा करे उन रमजान में उम्रो अदा करे सुभान अल्लाह सारी जमात सभिनी के रब इंशाअल्लाह चौथे पंजे नी ही फकीर इंशाअल्लाह तवांजे ला तवां हिते मुझे ला दुआ करो जी हां मुझे ला दुआ करो मां तवांजे ला मदीने में दुआ अल्लाह करीम सा सभिनी के सोने जे दर जी हाज़िरी नसीब रमजान पाक मल्हाइण जी